प्रणाम, हर हर महादेव, जोहार झारखंड। तो देख दोस्त, झारखंड के खूबसूरती तो नहीं वीडियो देखा दिलियो। नदिया हला ना, ऐ देखिए, हमने नदी नहीं लियो। काल तो नहीं की देखा दिलियो ये हरवा वाला सीना। हमने गांव में आ हमने देखें गांव में खाली आज नदी देखें लू। साल भर हमनी सुरतम रहे छी, साल भर हमनी सुरतम रहे छी। एक साल एक छो दीपावली टाइम में एक महीना छुट्टी रहे छो तो नदी नहाले आल छी। आज के एते मजा लागि रहल छो की कहियो दोस्त, सुरतम मिले सुख कहियो न मिले पारे छो। देखिए भाई वाह, हमने बा जे छो यहाँ अजय नदी और दढ़वा दुइयो मिललो छो। संगम छो। अरे ई जे यहाँ हमनी जहाँ यहाँ नहाए वाला से छो। दड़वा और अजय नदी मिली मयूराक्षी नदी कहे छो। दड़वा अजय नदी मिलने के बाद मयूराक्षी नदी कहे छो। अरे कौन घाट है जिनहल? ई पुनासी डैम से यार जो पानी आएगा। ये घाट कौन सी भैया? होने पीछू छो, पीछू देखा दे होने कर होने देखा दे। ये घाट कौन घाट बोलो? ये कस पे का घाट बोलो ने? नमस्ते, हर हर महादेव। चार यो अभी बाजित लगा जो 501 टका छो इनाम। चार योम जे पहले उठी गलो मत वो हारी गलो, फिर जे उठलो फिर हारी गलो, जे फिर उठलो फिर उठ गलो, आ जे लास्ट में रहलो वो जीती गलो। जे आबे चार योम से जीततो ओकरा 501 टका उ तीन यो में लिख देतो। अरे एगो हमहूँ चार यो में लिख देबो, ई नहीं सोची हमहूँ में लिख देबो। हाँ, आ ई रामुओ भाई में लिख देतो। क्यों तो देबिन? हाँ, यहूँ गाड़ी थोड़ा सा यहूँ देतो मिली मतलब। हाँ, यहूँ देतो कल कल। अब ले ले स्टार्ट, अब देख चल 1 2 3। अब देख मेरे चार गो हमर भाई छो, अब चार हम जे जीतो उ 501 टका साए मुर्गा के पार्टी चलतो। परदुम हारी गेलो। अब इतनी दीवाना बिट्टू साजन में दीवाना हारी गेलो। अब बिट्टू और साजना बिट्टू हारी गेलो, साजन जीती गेलो, साजन जीती गेलो भैया। चल साजन जीती गेलो। अब साजना दुनिया भी पैसा देतो। हाँ, साजन जीती गेलो। ठीक तो, ठीक है। तो नहीं बढ़िया लगता मेरे वीडियो, लाइको करी यार, की यार कमेंटो करी यार। रोज यार नजारा दिखाबो हर हर की स्थिति हदी अजय नदी के पानी और है देखी पुल।